सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्यार्थी है सरस्वती मैया सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्यार्थी है सरस्वती मैया। मंदिर सजाई के पंडित बोलाई के रक्षा को दी है मैया भक्तन के बोलाई के भक्तन के करेली भलैया विद्या दी है सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्या दी है सरस्वती मैया। मंदिर सजाई के पंडित बोलाई के रक्षा को दी है मैया भक्तन के बोलाई के भक्तन के करेली भलैया विद्या दी है सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्या दी है सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया रिकॉर्डिंग स्टूडियो रहेला सबे इकट्ठा विद्या दी है सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया। हाथे में कलम बाटे हंस के सवारी विद्या के देवी हई मोर मैयारी हाथे में कलम बाटे हंस के सवारी विद्या के देवी हई मोर मैयारी। एक हाथे बिना पूजे हाथे किताबा जल्दी से अइली मैया विद्या कबूल बा पूजा बबू न कर पैया विद्या दी है सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्या दी है सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया रहेला सबे इकट्ठा विद्या दी है सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया। सुनी सारा काम हम कनी तैयारी भंजन शत्रुधन के भगिया जगा दी सुनी सारा काम हम कनी तैयारी भंजन शत्रुधन के भगिया जगा दी होके मगन सभे जयकारा लगावता निपुणीरा लगे भजन सुनावता पूजा बबू न कर पैया विद्या दी है सरस्वती मैया रहेला